बोबला हो गे त रसगुल्ला खा, अतक सुंदर। लइका खेलत रहय, सब साधु मन आँखी मूंदे हे, ऊं, ऊं कहि के। अब बट ले देखिन गा, देखिन साधु मन कथे, "या, ये लइका का करे भइया?" त गिरगिट रहिस ते का बन गे? कन्या बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महात्मा ल कहे लग गे, "प्रणाम गुरु जी।" कथे, "का बात हे?" "अरे वो गिरगिट ला मुक्ति दे देबो कहिस ते तो कन्या बन गे महाराज।" अब ये अउ कंझट हो गे, कइसे? हाँ, एला कइसे पोसबो? हे नी? एकर पालन पोषण कइसे करबो? हमन सब साधु संत अन, पूजा पाठ में हमर समय नी बाँचे, त एकर बर कइसे समय निकालबो? एकर पालन पोषण कइसे करबो? महात्मा रहय ते क्रोध हो गे गा। महात्मा कथे, "तुम ही पालन पोषण करने वाले हो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हमन कथन, हमन पोसत हन, हे नी? भगवान जनम दे हे नी, त वो पोसे के व्यवस्था तक ठेका ले हे वो। जनम दे हे, जन्मदाता ब्रह्मा, ये जतका बइठे हन तेला ब्रह्मा बनाए। त गा, चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दाई के पेट में आही कहे, दाई के पेट में आथे का? धुन खोपली में ददा के पेट में आए। ओकर बबा नी बाँचे, मरिच जही, मैं बता देत। माता ल जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही वो। सृजन के काम ब्रह्मा के। अउ हमन ला जादा दूसरा जीव ल बना जी भगवान हा। मइनसे मन के, हे नी, जादा जादा 10 महीना में एक ठन लइका। 10 महीना में तो आथे का? अब 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल का। 10 महीना में एक ठन, जादा से जादा बोनस में दू ठन। कइसे एक्के दिखथे रे? कथे, "जांवर जी आय बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान।" मइनसे मन के 10 महीना में दू ठन लइका, जादा से जादा। कइसे? अउ कुकुर के छे ठन, भोरहा मत रबे। हाँ, कुकरी के 40 ठन अंडा एक बेवट में, दू बेवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेकन राशन कार्ड बनतिस कथों। इहाँ दू-दू झन लइका हे, तेकर तो राशन नी जुड़त हे, वो सरकार चौर बंद कर देतिस, "बंद करो रे, नी सकन हम।" कतक ला देबे, कतक में बोनस में चौर देते ते बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 150-150 ला वो, इहाँ एकक झन हे, तेकर तो राशन नी जुड़त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा लोग लइका बनइया। धन दौलत कोन देथे? लक्ष्मी नारायण। हव, जतका भी धन दौलत देने वाला हे। काय नी खाए हो? नी खाए हो, जाओ खा कहू। काबर हल्ला करथो? गोबर चोटी हो, सब करत हो। इहाँ कथा ल बिगाड़े ला हो। कइसे? हाँ, वो जब ले 2 रुपया गोबर होए नी, इसने मन बीनत रथे। त गा, काकरो घर के महाटी में हे, त वो सियान ह जाबे झगरा होबे, त लइका ल भेजथे, "जा ना रे, ते लइका ठाकुर अस, बीन के लानबे।" 2 रुपया के सवाल हे ना, एक चोता होगे त 5 रुपया, 2 किलो होगे त नहीं जी। हाँ, भैंसा चोता ह त 5च रुपया हे, मैं बता देत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चुपे रहा कहा, अब गोठियाबे। हल्ला नहीं करना, शांति से रहो। हाँ। बइठार, नाती हे त बेटा हे? बेटी हे, एकरे हे त नतनी ने कथ। त ओकर दई कहाँ हे? ओकर दईच कर ले, वो अभी सांझ होई तहाँ नहीं रहे, दूसरा करा। कते करा? वो हरे। चुपे नहीं रहत भांचा, भांची हे का? हे ना, ले मिंझरा हे, अउ कइसे करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हल्ला नहीं करना, शांति से बनो, लइका खेलाए बर थोरे दाई हो, शांति बना करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, वो कन्या बन गे, वो कन्या बनी त महात्मा मन कथे, "महाराज, एकर पालन पोषण ल कइसे करबो?" अइसे कही तब कहे लगे, "रे, तुम ही पालन पोषण करे हो?" अरे, जनम दे हे भगवान, त ओकर रक्षा करे के घलोक ठेका ले हो। त गा, दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के भी। अइसने मत बांध कथ, अइसने कई झन अइसे बांधे, भजस नहीं हे कह, तोला का करना हे, आथन नहीं आथन, ओकरे बर होत हो कथा। कई झन अइसे बांध देथे, हे नी, कई झन अंगरी फंसा के अइसे अड़ देथे। अब अइसे अड़ दी तेती भैंसा ल फांद देबे त नी तिराए बा। उसन नहीं हे, ताली बजाना हे, एला उलाना हे। भाई, ये ताली बजाबे ते में रहस्य हे। हाँ, रामदेव कहत रथे, यहाँ पर दबाओ, ये बीमारी नहीं होगा, यहाँ पर दबाओ, ये बीमारी नहीं हो। अउ सब्बो ल दबा देना, कहीं बीमारी नहीं होय। वो तो पहिली रामायण में लिख दे, वो रामदेव बताही त जानबे गा। कइसे? राम नाम सुंदर करतारी, अउ संशय विहंग उड़ावन हारी। ये ताली बजाबे तहूँ अध्यात्म कारण हे, वैज्ञानिक कारण हे, शरीर बर फायदा हे दाई ददा। हाँ, सेवा म घलोक सियान मन पहिली गाय, डोकरा मन, अब के मन नहीं गाय। हाँ, अब तो खाली वो रिकॉर्डिंग वाला होगे। तब पहिली के सेवा, है नी, डोकरा मन गाय पुराना मन। तब दासो अंगुरिया के दाई अरजी करत हों, केवल सरना तुम्हारे हो माँ, मैया केवल सरना तुम्हारे हो माँ। दासो भजो नी भजी देवता चघही। बने बतात हों, मोला नी लागे नवरात्रि फवरात्रि। सब देवता ल हमन धर के घूमत हन, कहाँ हूँ? त गा, दासो अंगुरिया के दाई, अरजी करत हों, केवल सरना तुम्हारे हो माय, मैया केवल सरना तुम्हारे हो माँ। दासो अंगुरिया के मैया अरजी करत हों, केवल सरना तुम्हारे हो माय, मैया केवल सरना तुम्हारे हो माय। बालक बालक दाई मोर तोरे वो सेवका हे, सेवा नहीं जानना तुम्हारे हो माय, मैया सेवा नहीं जानना तुम्हारे हो माय। बालक बालक मैया तोरे वो सेवक है, सेवा नहीं जानना तुम्हारे हो माय, मैया सेवा नहीं जानना तुम्हारे हो माय। माय आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माय आशीष दे दे हो, तोरे शरण में आयन माय आशीष दे दे हो। बालक बालक तोरे सेवक हे, सेवा नहीं जानना तुम्हारे। बालक बालक तोरे सेवक हे, सेवा नहीं जानना तुम्हारे। बालक बालक तोर सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। दसो अंगुरिया के अरजी करत हैं, केवल शरण तुम्हारे माँ, आशीष दे दे हो। तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माय आशीष दे दे वो, तोरे शरण में आयो माय आशीष दे दे वो। खोली दे केवाड़िया, दरसा दे दे माया मोर, आए हावय सेवका तुम्हारे हो माँ, मैया आए हावय सेवका तुम्हारे हो माँ। खोली दे केवाड़िया, दरस दे दे माया मोर, आए हावे सेवका तुम्हारे हो माय, मैया आए हावे सेवका तुम्हारे हो माय। आए हावय सेवका तुम्हारे हो माय, मैया आए हावय सेवका तुम्हारे हो माय। मैया आए हावे सेवका तुम्हारे हो माय, मैया आए हावे सेवका तुम्हारे हो माय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले शांत हो दाई, कथा तोरेच ए, है नी? अब गातेच रहो तो फिर नाचते रहो, गड़बड़ होही। हाँ, कथा आप मन के, ले शांत हो। अउ हूम उम नहीं है काय कुछ आगी? हाँ। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता, नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। हाँ, चलो भजन करो, कथा आगे बढ़ाबो। माता जी के पदार्पण हे, मन सफल होगे, कम से कम देवता का आगमन तो होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे, बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। श्री राधे। जय हो। श्री राधे, श्री राधे। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। गैया अर बछड़ा बोले राधे राधे, राधे राधे। गैया अर बछड़ा बोले राधे राधे, राधे राधे। वृंदावन के संतन बोले राधे राधे, राधे राधे। वृंदावन की संतन बोले राधे राधे, राधे राधे। ग्वालिन और ग्वाला बोले राधे राधे, राधे राधे। ग्वालिन और ग्वाला बोले राधे राधे, राधे राधे। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। संत मन ल चिंता होगे कन्या ला कइसे पालन पोषण करबो। ये रोही त एला कोन लोरी गाही ददा? हाँ, लइका आ जाथे त माता मन ल गाना गाए कोखी मिल जाथे। हाँ, चुपे रबे बेटा मोर, चुपे रबे लाला रे, कही के। हाँ, डोकरी मन गाथे। अब नावा नेवनिन बहू आहे अउ लोग लइका नइ आहे अउ गाना गाही त गांव भर के गारी दे डारही। अब एक झन लइका आन दे, तहन वो छत में चघ जही वो। टूरा नी जाने रे, नी जाने। कइसे कथस वो? कथे नी वो, लइका ल खेलात हों कही वो। है नी, ओखी मिल गे ना। प्रेम से बोल दुर्गा। चलो, ताली बजा के सब ल भजन करना हे, मन आनंद हो जाए। हाँ। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सियाराम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सियाराम बोल। राजा राम जप ले, गाँव ना वो, ओकरे सेती त आघू म बलाएन का भजबो कहिके। सब ल भजन करना हे। सियाराम जप ले अवधपुर के सुवाना, सियाराम बोल। सियाराम जप ले अवधपुर के सुवाना, सियाराम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सियाराम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सियाराम बोल। अवधपुर के सुवाना, सियाराम बोल बोल, वृंदावन के मैना, सियाराम बोल। अवधपुर के सुवाना, सियाराम जप ले वृंदावन के मैना, राजा राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सियाराम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सियाराम बोल। वृंदावन के मैना, सियाराम बोल। वृंदावन के मैना, सियाराम बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। साधु मन यज्ञ करत हे, अउ वो सांप ह जहर में पगला गे हे, फन ल पटके लगे खांधी में ददा, अउ फन ल पटके फोंय फोंय, त जहर ह टपकत हे टप टप, कहाँ? वो खीर डबकत तेमे। एला देख डारिस गिरगिट। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वो गिरगिट सोचे लगे, हे भगवान, ये प्रसाद ला साधु मन भोग लगही, ते पाप लगही, अउ खही प्रसाद ल नहीं, ते एको डढ़ियारा नहीं बाँचे, सब मर जही। अब एला मैं देखत हूँ, अब जान सुन के अइसने पाप होत देखहूँ, त कोन जनी अगले जनम में का करम करेंव, ते गिरगिट योनि धरेंव। अब अतका साधु मरही, तेकर कारण मैं बनहूँ, तब कोन जनी अगले जनम में भगवान मोला का बनही। हमन कोन जनी काय धरम करम करेन। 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 लख चौरासी योनि भटक के। लख चौरासी योनि भटक के। मानुष तन ला पाए हन, हमन कोन जनी काय धरम करम करेन। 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 कोन जनी का करम करे, गिरगिट योनि धरे हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो टेटकी सोचे लगे, हे भगवान, तब कइसे करंव? त सांप हा, वो तो जहर में मतवाला हो गे हे, खोर्रा ल निकले हे, वो फोंय फोंय पटकत रहय, त गुस्सा में बुद्धि काम नहीं करे, वो गिर जाहूं कहिके नहीं सोचिस ग दोकहा। त जहर में त मद में चूर हे वो, फों फों पटकत पटकत एक घांव फन ह नी परिस खांधी में, अउ नी परिस तब बैलेंस बिगड़ गे, वो सांप हा वो खीर डबकत रहय, तीन साल साल ले खुसर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ खीर में गिरही, डबकत खीर में सांप ह बांची वो, चन चन ले खेड़हा चानी से नुसना गे। ऐंठत भले ऐंठी, तहन तरी डहर बइठ गे ददा, वो तो डबकत हे खीर हा। अब डबकत खीर में सांप ह गिरही त बांची, चन चन ले लेसा गे, फोकला ओदर गे हो का। ले अब। अउ सांप ह तरी म रफ रफ ले बइठ गे, जलेबी बरोबर। जलेबी के सांचा नहीं हे, सांप ल भून देन मार के ते अइसे हो जाथे। ऐंठी मुरुत सांचा असन होथे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो सांप ह सलसल ले उसना गे, अउ खीर के तरी म बइठ गे ददा, डबकत हे खीर, एला देख डारिस हे भगवान। जहर ल टपकई त टपकई, ये दोकहा खुदे इहां गिर गे, ये अशुद्धि हो गे। अउ एला भोग लगही साधु मन, तब पाप लगही, जहर मिले हे ना, अउ जहर ला थोरे, विष ला थोरे भोग लगाबे भगवान ला। अउ एला खही प्रसाद ए कही त एको डढ़ियारा नी बांचे, सब मरही। अउ एला मैं देखत हंव, कइसे करों? तब साधु मन कर ब्राह्मण मन गे रहय, रांधे रहय ते मन। कथे, "अरे, सूर्य देवता अस्ताचल जात हे, अब दिन बुड़ जाही, तब कतका जुवार भोग लगाबो? चलो, प्रसादी ले आओ।" कथे, "बन गे महाराज, ओला देखे ला आएन, जाओ, उतार के ले आओ।" अउ गिन अउ दू झन, अउ धरिन कपड़ा, उतारिन ओला गा, अउ उतारिन तेले गिरगिट देखत हे, हे भगवान, ये उतारही तहन भोग लगही, भोग लगही तहन खही, एको झन नी बांचे, मरही, अब कइसे करों? त इंकर गिरत हे नी, सांप गिरे हे तेला नी जाने साधु मन, न वो जहर टपके हे तेला नी जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कइसे करों? अले भले मैं मर जाहूं त मर जाहूं, लेकिन ये साधु मन तो बांचही, मैं गिरगिट योनि में दूसरा के उद्धार नी कर सकूं। टेटकी का उद्धार करहूं, मोर बात ल कोन मानही? कइसे? अब ये संत महात्मा हे, ते मन जन कल्याण करे बर जग करत हे, इमे सब जीव के उद्धार होही, अउ इही मन मर जही, दुनिया के कल्याण ल कोन करही? संत न होते दुनिया में तो जल जाता संसार। अरे साधुच नहीं रही तब भक्ति नहीं हो सके, भक्ति नहीं होही त भगवान के पदार्पण नहीं हो सके। अब मैं गिरगिट योनि में का कर सकथों, तेकर ले इंकरे बर प्राण ल दे देथों कहिके वो साधु मन जइसे खीर ल उतारिन हे, वो गिरगिट उहें कूद दिस गा, जान सुन के, भले मरहूं त मरहूं, लेकिन मैं कूदहूं त मरहूं त अशुद्धि होही, अशुद्धि होही, भोग नहीं लगही, अउ भोग नहीं लगही मतलब खाय नहीं, अउ नहीं खाही, सबो डढ़ियारा बांच जाही ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहिके ओ टेटकी हा छलांग लगा दिस गा, दूसरा के कल्याण करे बर, दूसरा के प्राण ला बचाए बर अपन प्राण ला आहुति दे दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कूद दिस ओमे, सांप असन उसना गे तो टेटकी बांचही वो नान चन हा। अउ डबकत रहा खीर खदबद खदबद, वो टेटकी कूदिस नहीं ते कोन जनी, वो तो गए, रिपीट हो गे वो। तो डबकत हे, कते कर गिस तेकर पता नहीं, कूदिन तेला देखिन गा, कथे, "अरे, ये तो मर गे जी, एमे कइसे, ये भोग नहीं लगान?" अइसे कथे, "काबर? एमे तो टेटका कूद दिस।" तब फेर रांधे ल कही त देरी होही भैया, भगवान ल भोग कइसे लगाबो? एक काम कर, कइसे काड़ी में हेर अउ निकाल दे कहाथे। एक झन अउ रहय ते, कई झन मन हा कोढ़िया रथे काम करे बर, उसने निकाल दे न यार, ओमन थोरे जानत, हमन देखे हन, कूदे भर हे, निकाल दे कहाथे। अउ निकाल दे किही त एक झन अउ बाम्हन रहय ते कथे, त एला काड़ी में से निकाल देबो तहन शुद्ध हो जाही ये खीर ह। कइसे? ए त अशुद्ध हो गे का? अउ अशुद्ध ल भोग लगाबो त कइसे करबो? कथे, "चल महात्मा ल बताबो।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तब दोनों ब्राह्मण चल दिन अउ जाके, एक काकर कुकुर हे, वो देखत हे, कथे, "हमर घर के मन कते करे रे?" कही। हाँ, वो पोसउहा हे, तब आ हे बेचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं पहिली बताना, हित अउ अनहित ल पशु पक्षी जानथे, वो जानत हे मोला खाय ल देथे मालिक हे, सबले बड़े ईमानदार हे। एक कांवरा दे दे तोर कोई, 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 कोई कहत रहे बेचारा। हाँ? वो जूठा ल दे ते कहीं दे, वो नहीं कहे मोला जूठा ल देथस कही। वो नमक अदा करत हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले नमक हराम कमे नहीं त मइनसे जात हरे, मैं बता देत। ते कतको खवा दे, है नी लालच होगे नी तोर मर्डर घलो कर दिही वो। तिही राखे रहे तेहा। हमर रात दिन हमन कथा सुनथन, लेकिन भाई अउ भाई में नी बने, देरानी अउ जेठानी में नी बनत हे। कइसे? अयोध्यापुरी कथा सब सुनथो, राम अउ भरत के, वो राजगद्दी ल फुटबॉल बनाय रहिन ओमन। हव, ओती ल राम जी मारे ते झोंक कहिके, एती ल भरत माने, "एमे नी बइठों भइया मैं, ये तोर गद्दी।" ओती राम जी कहा, "एमे ते बइठ जा भरत।" कइसे? अब आजकल हमन, "ये मर जातिस ते मैं सब ल पातेंव," कहिके। अइसे वाला, रात दिन हमन कथा सुनथन, लेकिन भरत अउ राम असन प्रेम काबर नी होय कथों गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? वो तो पति अउ पत्नी में प्रेम नहीं हे, त भाई भाई में कहाँ प्रेम रही? जीवन साथी, सात जनम बर कसम खाय हे, अउ गाना चलत हे ती, सातो जनम, तोर एके जनम में कीरा परत हे, तमाशा करत हा। सात जनम के कोनो गारंटी का, अगले जनम में का बनबे तेकर? एक जनम ला सफल बना। हव, नावा नेवा नी नाथे तब दुए दिन हे मीठे मीठा। हव, हमर गांव सुनथन तब कथन भाई, हम इहां थोरे जानथन वो कइसे कथे तेला। नावा नेवा नी नहीं नी, ते मन एकदम गोठियाही मीठे मीठ, ये जी कथे छोकरा ला। अब हमर गांव में, अब इहां का कथो तेला हमन का जानत। है नी, नावा नेवा नी नहीं ते उसने कही, ये जी कही, वो टूरा कहीं बूता करत रहय, वहां नहात रही ते साबुन लगाय लगाय आ जाही। काय जी कही, काबर, वो तो जी पर गे, कइसे करबे ते? ये जी तहन काय जी, वो नावा नेवा नी गोठ हे, वो कहीं बूता करत रही ते वो नी छूटे, काबर वो चिल्लात हे। ये जी कही नी, कहीं कहारत रहय, काय जी कही, ये पहला नंबर के गोठ। उहां ले एको झन लोग लइका आगे, अउ लोग लइका आगे त गोठ बदल गे। ये गुड्डू के पापा कही, काय गुड्डू के मम्मी, ये दूसरा गोठ। नावा नेवा नी दुई दू हे त उसने कही, ये जी तहन काय जी। उहां ले लइका आगे तब गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी। हाँ, अउ तीसरा नंबर, ये वो काय वो। अउ चौथा कोनो गांवे चल दे, एके झन, अब छट्ठी में कई झन आहे, ददा मन ला नी देखही त कई झन माताच मन ला कथे, "अरे अकेली आई है?" "नहीं, हस्बैंड के साथ आई हूँ," कथे। हस्बैंड मतलब अतका दिन ले हाँसत रहिसे, फभत रहिसे, अब हाँसथों त बेंड हो गे हे कहात। बेंड मतलब टेड़गा। साइकिल बेंड हो जाथे, चलथे। अब घर वाला ल का कहत, हस्बैंड। मतलब पहिली हाँसे ते फभे रे, अब हाँसथे त बेंड हो गे। पहिली नावा नेवा नीन में जादा मया रहिस, ये जी, काय जी, उहाँ लोग लइका आगे तभी गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी, उहाँ ले ये वो, काय वो, उहाँ ले गाँव चल दिस, कहाँ चो त हस्बैंड वाइफ, अउ पांचवा नंबर के खतरा हे ददा, ये डोकरा कथे, का डोकरी कथे, तोर सन तो गोठिया, तोर मुंह देखना पाप हे कहत रहत। अब एती गाना चलत हे, तोर एके जनम में कीरा परत हे, सात जनम सफल हो सकथे, कइसे? त सात जनम ल सफल बनाना हे, त एक जनम बर हमन पति अउ पत्नी बने हन भइया, कम से कम एके जनम ल सफल बनान, अगले जनम में कोन जनी का बनबोन का। त गा, भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता मरते दम तक। भूलेंगे ना हम। गाना वो, कई झन ल त कोई मतलब नहीं हो, जतका जुवार ले आहे, वो लार बोहई तेला नहीं जाने हो। त काला उसने मन देखाउल मत दे, मोला डर लागथे। ये लीलेलू लाय बर आहे का रे कहे के। हाँ, हाँ, मुंदिस हे अभी, वो जान डारिस मोला कहाथे कहिके। वो अब्बड़ जुवार के उसने करे रिहिस। से कहे, उसन झन करो, सब ल भजन गाना हे, हाँ, ताली बजाना हे, चाहे छोटे होय, बड़े होय, भगवान बर सब एक बरोबर हन भइया। हमन ऊपर में बइठ गे हन, त हमन ला जादा दया करही, अइसे बात नहीं। वो तो भगवान ह सब बर एक बरोबर हे गा, सब पर मोर बराबर दया, चाहे मइनसे हो, चाहे कोई भी जीव हो, वो एक नेत्र से देखथे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता। ये तो सब बात हे, कई झन तो साल में अइसे, अइसे कोच के, अउ अइसे, अइसे करथे, अइसे। हाँ, वो मुसवा कोरा निकालत हे, वो मुसवा कोरा निकालथे, देखबे, अइसे, अइसे करत हे खेत खार में गा। हाँ, त ते उसने बर थोरे आहे भाई, कम से कम हाथ ल टांगो भगवान के दरबार। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता मरते दम तक। मरते दम नहीं अगले जनम तक। मरते दम नहीं अगले जनम तक। अगले जनम नहीं सात जनम तक। अगले जनम नहीं सात जनम तक। सात जनम नहीं जनम जनम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता मरते दम तक। ओ भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता मरते दम तक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। वो गिरगिट ह कूद दे हे, खीर में सलसल उसना गे गा, प्राण आहुति दे दी। दुनिया कल्याण करे बर संत मन ल जाके बतइन गा पंडित देवता मन। संत मन कथे रे, खीर ले आओ ना, भगवान अस्ताचल जात हे सूर्य देवता, सूर्य अस्त हो जाही त भगवान के भोग लगाबो जी, ले आओ। कथे, नी बने। कइसे? वो तो टेटका गिर गे गा किहिस वो। टेटका गिर गे, अउ टेटका गिर गे किहिस तब कहे लगे रे, अरे भोजन बनात हो, देखना चाहिए ना। कथे, का करन महाराज, उतारत रहेन, वो ऊपर ले गिर गे, अशुद्धि हो गे, अब काला भोग लगान भगवान ला। संत मन कथे, भगवान से अर्जी विनती करो जी, अशुद्धि हो गे ते भोग ला थोरे लगाबो रे भाई। हाँ, सुंदर पंचमेवा डालिन अउ भगवान ला भोग लगाइन, यज्ञ समापन करिन, अउ समापन करिन तब ये टेटका गिरे तेला कइसे करन? कथे, एक काम करो, है नी, कोई ना कोई कारण होही, संत मन जानथे, आभास हो जथे ओमन ला, संत मन ला, आँखी मूंदथे तहन सब दिखथे साधु मन ला, डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल। महूँ रिहर्सल करेंव गा, खोपली कते करी कही, नी दिखे। हाँ, वो सत्या भैया यूट्यूब वाला नानी समझ ला, एती एती ल चलो गा कही। है नी, ओमन कर्मयोगी, हमन सब भोगी हन। हाँ, आँखी मूंदे हे। हाँ, अउ देखिन संत मन ना, तब कहे लगे रे, कोई ना कोई कारण हे भैया, त एक काम करो, वो गिरगिट हे ना, वो गिरगिट ला एक पत्ता म निकाल के रखो, अब ये खीर अशुद्धि हो गे हे, जल में प्रवाह कर दो, ठंडा कर दो। अइसे किहिस गा, साधु मन धर के गीन खीर ला, अउ खीर ला जाके जइसे गंगा म ढालिन हे, तब विष त मिल गे रहय ओमे। सांप ह लदलद ले तरी माढ़े रहय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। अउ जइसे खीर ला ढारिन, तब वो सांप ह सलसल ले निकलिस गा। बोहा, अइ नी, अइंठ गे रहय ते। कथे, बा, साधु मन ला के बताइस महाराज। कइसे? अब गा गिरगिटे ह नी मरे हे गा। कइसे? ये गिरगिट कूदिस तेला हमन देखे हन, लेकिन एक ठन अउ घटना घटे रिहिस। कइसे? ये प्रसाद में सांप ह गिर गे रिहिस महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन समझ गे, एकरे सेती वो धर्मात्मा जीव हे, जे अपन हमर कल्याण करे बर, हमर प्राण के रक्षा करे बर वो अपन प्राण ला आहुति दे दिस। है नी? ये सांप के जहर ल भोग लगातेन त अशुद्धि पाप लगतिस, अउ एला प्रसाद ए कहि खातेन त एको डढ़ियारा नी बांचतेन, सब मर जतेन। एकर सेती दुनिया कल्याण करे बर साधु मन, है नी, के प्राण के रक्षा करे बर गिरगिट हा, हाँ, अपन प्राण के आहुति दे हे। त एक काम करो, एकर उद्धार कर दो कि। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये गिरगिट हमर सेती प्राण ला दे दिस, तेकर सेती एला उद्धार कर दो, तर जाए भवसागर से। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सब साधु मन बइठ के पत्ता म गिरगिट ला राखे, एदे डहर आव। एती, एती, यहाँ जगह हे। एती आ ना वो। ले ओ डहर जाव कते कर बइठहू। ओ डहर उतारू हे कहात हों त एती नइ आ जातिन गा। बढ़िया पंडाल हे, लाइट अंजोर हे, एती आ, सियानी न तो। ओ दे, ए पार आ जा दई, यहाँ जगह हे। है नी, ए दे, डोकरी ढाकरी मन आघू म रहू त पाछू म बहू बेटी मन सब सीखथे, हमर सास आघू म बइठे हे, हमन बइठबोन कहे। अउ तुमन पाछू म रहू त बहू मन अउ कोन जन वहाँ बोलेरो के पाछू म जही ओमन। गड़बड़ होही नी, ई तो संस्कार हे। हमन कथन हमर बहू होत हमर बाते नी माने, ते खुदे नी मानत हस। त वो मानही ये बात, तब ध्यान कथा म रहय। हाँ, ले बइठ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन सब बइठ गे अउ महात्मा मन कथे, अपन अपन तपस्या के पुन ल दो, सही नी? एकर उद्धार करना हे त अपन अपन तपस्या के पुन ल दो। एक झन कथे, हम एक जुआर के पुन ल देबोन भई। हाँ, एक घड़ी या दो घड़ी पुण्य। चलो, ताली बजा के सब लोग भजन करना है, मन आनंद हो जाए। हाँ, सीताराम जप ले अवधपुर के सुबाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुबाना, सिया राम बोल। राजा राम जप ले, गाव ना वो, ओकरे सेती त आघू म बलाएन का भजबो कहिके। सब ला भजन करना है। सिया राम जप ले अवधपुर के सुबाना, सिया राम बोल। सिया राम जप ले अवधपुर के सुबाना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। अवधपुर के सुबाना, सिया राम बोल, बोल वृंदावन के मैना, सिया राम बोल। अवधपुर के सुबाना, सिया राम जप ले वृंदावन के मैना, राजा राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुबाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुबाना, सिया राम बोल। वृंदावन के मैना, सिया राम बोल। वृंदावन के मैना, सिया राम बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। साधु मन यज्ञ करत हे, अउ वो सांप ह जहर में पगला गे हे, फन ल पटके लगे खंधी म ददा, अउ फन ल पटके फोय फोय, त जहर ह टपकत हे टप टप, कहाँ? वो खीर डबकत तेमे। एला देख डारिस गिरगिट। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वो गिरगिट सोचे लगे, हे भगवान, ये प्रसाद ला साधु मन भोग लगही, ते पाप लगही, अउ खही प्रसाद ल नहीं, ते एको डढ़ियारा नहीं बाँचे, सब मर जही। अब एला मैं देखत हूँ, अब जान सुन के अइसने पाप होत देखहूँ, त कोन जनी अगले जनम में का करम करेंव, ते गिरगिट योनि धरेंव। अब अतका साधु मरही, तेकर कारण मैं बनहूँ, तब कोन जनी अगले जनम में भगवान मोला का बनही। हमन कोन जनी काय धरम करम करेन। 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 लख चौरासी योनि भटक के। लख चौरासी योनि भटक के। मानुष तन ला पाए हन, हमन कोन जनी काय धरम करम करे। हमन कोन जनी काय धरम करम करे। हमन कोन जनी काय धरम करम करेन। हमन कोन जनी काय धरम करम करे। कोन जनी का करम करे, गिरगिट योनि धरे हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो टेटकी सोचे लगे, हे भगवान, तब कैसे करूं? त सांप हा, वो तो जहर में मतवाला हो गए हे, खोर्रा ल निकले हे, वो फोय फोय पटकत रहा है, त गुस्सा में बुद्धि काम नहीं करे, वो गिर जाहूं कहिके नहीं सोचतिस गा, दोकहा। त जहर में त मद में चूर हे वो, फों फों पटकत पटकत एक घांव फन ह नी परिस खांधी में, अउ नी परिस त बैलेंस बिगड़ गे, वो सांप हा वो खीर डबकत रहा, तीन साल साल ले खुसर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ खीर में गिरही, डबकत खीर में सांप ह बांची वो, चन चन ले खेड़हा चानी से नुसना गे। ऐंठत भले ऐंठी, तहन तरी डहर बइठ गे ददा, वो तो डबकत हे खीर हा। अब डबकत खीर में सांप ह गिरही त बांची, चन चन ले लेसा गे, फोकला उदर गे ओकर। ले अब। अउ सांप ह तरी म रफ रफ ले बइठ गे, जलेबी बरोबर। जलेबी के सांचा नहीं हे, सांप ला भून देन मार के ते अइसे हो जाथे। ऐंठी मुरी सांचा असन होथे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो सांप ह सलसल उसना गे अउ खीर के तरी म बइठ गे ददा, डबकत हे खीर, एला देख डारिस हे भगवान। जहर ला टपकई त टपकई, ये दोकहा खुदे इहां गिर गे, ये अशुद्धि हो गे। अउ एला भोग लगही साधु मा, तब पाप लगही, जहर मिले हे ना, अउ जहर ला थोरे, विष ला थोरे भोग लगाबे भगवान ला। अउ एला खाही, प्रसाद ए कही त एको डढ़ियारा नी बांचे, सब मरही। अउ एला मैं देखत हंव, कइसे करूं? तब साधु मन कर ब्राह्मण मन गे रहय, रांधे रहय ते मन। कथे, "अरे, सूर्य देवता अस्ताचल जात हे, अउ दिन बुड़ जाही, तब कतका जुवार भोग लगाबो? चलो, प्रसादी ले आओ।" कथे, "बन गे महाराज, ओला देखे ला आएन, जाओ, उतार के ले आओ।" अउ गिन अउ दू झन, अउ धरिन कपड़ा, उतारिन ओला गा, अउ उतारिन तेले गिरगिट देखत हे, हे भगवान, ये उतारही तहन भोग लगही, भोग लगही तहन खही, एको झन नी बांचे, मरही। अब कइसे करो? त इंकर गिरत हे नी, सांप गिरे हे तेला नी जाने साधु मन, न वो जहर टपके हे तेला नी जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कइसे करूं? अले भले मैं मर जाहूं त मर जाहूं, लेकिन ये साधु मन तो बांचही। मैं गिरगिट योनि में दूसरा के उद्धार नी कर सकूं। टेटकी का उद्धार करहूं, मोर बात ल कोन मानही? कइसे? अब ये संत महात्मा हे, ते मन जन कल्याण करे बर जग करत हे। इमे सब जीव के उद्धार होही, अउ इही मन मर जही, दुनिया के कल्याण ल कोन करही? संत न होते दुनिया में तो जल जाता संसार। अरे साधुच नी रही तब भक्ति नी हो सके, भक्ति नी होही त भगवान के पदार्पण नी हो सके। अब मैं गिरगिट योनि में का कर सकथों, तेकर ले इंकरे बर प्राण ल दे देथों कहिके, वो साधु मन जइसे खीर ल उतारिन हे, वो गिरगिट उहें कूद दिस गा, जान सुन के, भले मरहूं त मरहूं, लेकिन मैं कूदहूं त मरहूं त अशुद्धि होही, अशुद्धि होही, भोग नी लगही, अउ भोग नी लगही मतलब खाए नी, अउ नी खाही, सबो डढ़ियारा बांच जाही ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहिके टेटकी हा छलांग लगा दिस गा, दूसरा के कल्याण करे बर, दूसरा के प्राण ला बचाए बर अपन प्राण ला आहुति दे दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कूद दिस ओमे, सांप असन उसना गे तो टेटकी बांचही वो नानचन हा। अउ डबकत रहा खीर खदबद खदबद, वो टेटकी कूदिस नहीं त कोन जनी वो तो गए, रिपीट हो गे वो। तो डबकत हे, कते कर गिस तेकर पता नहीं, कूदिन तेला देखिन गा, कथे, "अरे, ये तो मर गे जी, इमे कइसे, ये भोग नी लगान?" अइसे कथे, "काबर? इमे तो टेटका कूद दिस।" तब फेर रांधे ल कही त देरी होही भैया, भगवान ल भोग कइसे लगाबो? एक काम कर, कइसे काड़ी म हेर अउ निकाल दे कहाथे। एक झन अउ रहय ते, कई झन मन हा कोढ़िया रथे काम करे बर, उसने निकाल दे नी यार, ओमन थोरे जानत, हमन देखे हन। कूदे भर हे, निकाल दे कहाथे। अउ निकाल दे किही त एक झन अउ बाम्हन रहय ते कथे, "तेला काड़ी म से निकाल देबो तहन शुद्ध हो जाही ये खीर ह।" कइसे? ए त अशुद्ध हो गे का? अउ अशुद्ध ल भोग लगाबो त कइसे करबो? कथे, "चल महात्मा ल बताबो।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तब दोनों ब्राह्मण चल दिन अउ जाके, एक काकर कुकुर हे, वो देखत हे, "हमर घर के मन कते करे रे?" कही। हाँ, वो पोसउहा हे, तब आए हे बेचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं पहिली बताना, हित अउ अनहित ल पशु पक्षी जानथे, वो जानत हे मोला खाय ल देथे मालिक हे, सबले बड़े ईमानदार हे। एक कांवरा दे दे तोर कोई, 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 कोई कहत रही बेचारा। हाँ, वो जूठा ल दे त कहीं दे, तो नहीं कहे मोला जूठा ल देथस कही। वो नमक अदा करत हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले नमक हराम कबे नहीं, त मइनसे जात हरे मैं बता देत। ते कतको खवा दे, है नी, लालच होगे नी, तोर मर्डर घलो कर दिही वो। तिही राखे रबे तेहा। हमर रात दिन हमन कथा सुनथन, लेकिन भाई अउ भाई म नी बने, देरानी अउ जेठानी म नी बनत हे। कइसे? अयोध्यापुरी कथा सब सुनतो, राम अउ भरत के, वो राजगद्दी ल फुटबॉल बनाय रहिन ओमन। हव, ओती राम जी मारे ते झोंक कहिके, एती ल भरत माने, ए मैं नी बइठों भइया, मैं, ये तोर गद्दी। ओती राम जी कहा, "एमे ते बइठ जा भरत।" कइसे? अब आजकल हमन, "ये मर जाती ते मैं सब ल पातेंव," कहिके। अइसे वाला, रात दिन हमन कथा सुनथन, लेकिन भरत अउ राम असन प्रेम काबर नी होय कथों गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? वो तो पति अउ पत्नी में प्रेम नहीं है, तो भाई भाई में कहाँ प्रेम रही? जीवन साथी, सात जनम में कसम खाए, अउ गाना चलत हे ती, सातो जनम, तोर एके जनम में कीरा परत हे, तमाशा करत हा। सात जनम के कोनो गारंटी का, अगले जनम में का बनबे तेकर? एक जनम ला सफल बना। हव, नावा नेवा निनाथे तब दुए दिन मीठे मीठा। हव, हम गाँव सुनथन तब कथन भाई, हम इहाँ थोरे जानथन वो कइसे कथे तेला। नावा नेवा निनही नी, ते मन एकदम गोठियाही मीठे मीठ, ये जी कथे छोकरा ला। अब हमर गाँव में, अब इहाँ का कथो तेला हमन का जानत। है नी, नावा नेवा नी नहीं ते उसने कही, ये जी कही, वो टूरा कहीं बूता करत रहा है, वहां नहात रही ते साबुन लगाए लगाए आ जाए। काय जी कही, काबर, वो तो जी पर गे, कैसे करबे ते? ये जी तहन काय जी, वो नावा नेवा नी गोठे, वो कहीं बूता करत रही ते वो नी छूटे, काबर वो चिल्लात हे। ये जी कही नी, कहीं कहारत रहा है, काय जी कही, ये पहला नंबर के गोठ। उहां ले एको झन लोग लइका आगे, अउ लोग लइका आगे त गोठ बदल गे। ये गुड्डू के पापा कही, काय गुड्डू के मम्मी, ये दूसरा गोठ। नावा नेवा नी दुई दू है त उसने कही, ये जी तहन काय जी। उहां ले लइका आगे तब गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी। हाँ, अउ तीसरा नंबर, ये वो काय वो। अउ चौथा, कोनो गाँवे चल दे, एके झन, अब छट्ठी में कई झन आए, ददा मन ला नी देखी त कई झन माताच मन ला कथे, "अरे, अकेली आई है?" "नहीं, हस्बैंड के साथ आई हूँ," कथे। हस्बैंड, मतलब अतका दिन ले हाँसत रहिस, फभत रहिस, अब हाँसथों त बेंड हो गे हे कहाथे। बेंड मतलब टेड़गा। साइकिल बेंड हो जथे चलथे, अब घर वाला ल का कहत, हस्बैंड। मतलब पहिली हाँसे ते फभे रे, अब हाँसथे त बेंड हो गे। पहिली नावा नेवनिन में जादा मया रहित, ये जी, काय जी, उहाँ लोग लइका आगे तभी गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी, उहाँ ले ये वो, काय वो, उहाँ ले गाँव चल दिस, कहाँ चो त हस्बैंड वाइफ, अउ पांचवा नंबर के खतरा हे ददा, ये डोकरा कथे, का डोकरी कथे, तोर सन तो गोठिया, तोर मुंह देखना पाप हे कहत रहत। अब एती गाना चलत हे, सातो जन, तोर एके जनम में कीरा परत हे, सात जनम सफल हो सकथे? कइसे? त सात जनम ल सफल बनाना हे, त एक जनम बर हमन पति अउ पत्नी बने हन भइया, कम से कम एके जनम ल सफल बनान, अगले जनम में कोन जनी का बनबोन का। तगा, भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम। गाना वो, कई झन ल त कोई मतलब नहीं हो, जतका जुवान ले आहे, वो लार बोहई तेला नहीं जाने हुआ। त काल उसने मन देखाउल मत दे, मोला डर लाग। ये लीलेलू लाय बर आहे का रे कहे के। हाँ, हाँ, मुंदी से अभी वो जानदार रिस मोला कहाथे कही। वो अब्बड़ जुवान के उसने करे रिस। से कही, उसन झन करो। सब ल भजन गाना हे, हाँ, ताली बजाना हे। चाहे छोटे होय, बड़े होय, भगवान बर सब एक बरोबर हन भइया। हमन ऊपर में बइठ गे हन, त हमन ला जादा दया करही, अइसे बात नहीं। वो तो भगवान ह, सब बर एक बरोबर हे गा, सब पर मोर बराबर दया, चाहे मइनसे हो, चाहे कोई भी जीव हो, वो एक नेत्र से देखथे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता। ये तो सब बात हे, कई झन तो साल में अइसे, अइसे कोच के, अउ अइसे, अइसे करथे, अइसे। हाँ, वो मुसवा कोरा निकालत हे, वो मुसवा कोरा निकालथे, देखबे, अइसे, अइसे करत हे खेत खार में गा। हाँ, त ते उसने बर थोरे आहे भाई, कम से कम हाथ ल टांगो भगवान के दरबार। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। मरते दम नहीं, अगले जन्म तक। मरते दम नहीं, अगले जन्म तक। अगले जन्म नहीं, सात जन्म तक। अगले जन्म नहीं, सात जन्म तक। सात जन्म नहीं, जन्म जन्म तक भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। ओ, भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। वो गिरगिट ह कूद दे हे, खीर में सलसल उसना गे गा, प्राण आहुति दे दी दुनिया कल्याण करे बर। संत मन ल जाके बतइन गा पंडित देवता मन। संत मन कथे रे, खीर ले आओ ना, भगवान अस्ताचल जात हे सूर्य देवता, सूर्य अस्त हो जाही त भगवान के भोग लगाबो जी, ले आओ। कथे, नी बने। कइसे? वो तो टेटका गिर गे गा किहिस ओ। टेटका गिर गे, अउ टेटका गिर गे किहिस तब कहे लगे रे, अरे भोजन बनात हो, देखना चाहिए ना। कथे, का करन महाराज, उतारत रहेन, वो ऊपर ले गिर गे, अशुद्धि हो गे, अब काला भोग लगान भगवान ला। संत मन कथे, भगवान से अर्जी विनती करो जी, अशुद्धि हो गे ते भोग ला थोरे लगाबो रे भाई। हाँ, सुंदर पंचमेवा डालिन अउ भगवान ला भोग लगाइन, यज्ञ समापन करिन, अउ समापन करिन तब ये टेटका गिरे हे तेला कइसे करन कथे, एक काम करो, है नी, कोई ना कोई कारण होही। संत मन जानथे, आभास हो जथे ओमन ला, संत मन ला। आँखी मूंदथे तहन सब दिखथे साधु मन ला। डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल। महूँ रिहर्सल करेंव गा, खोपली कते करी कही, नी दिखे। हाँ, वहाँ वो सत्या भैया यूट्यूब वाला नानी समन ला, एती एती ल चलो गा कही। है नी, ओमन कर्मयोगी, हमन सब भोगी हन। हाँ, आँखी मूंदे हे। हाँ, अउ देखिन संत मन ना, तब कहे लगे, "अरे, कोई ना कोई कारण हे भैया, त एक काम करो, वो गिरगिट हे ना, वो गिरगिट ला एक पत्ता म निकाल के रखो, अब ये खीर अशुद्धि हो गे हे, जल में प्रवाह कर दो, ठंडा कर दो।" अइसे किहिस गा, साधु मन धर के गीन खीर ला, अउ खीर ला जाके जइसे गंगा म ढालिन हे, तब विष त मिल गे रहय ओमे। सांप ह लदलद ले तरी माढ़े रहा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। अउ जइसे खीर ला ढारिन, तब वो सांप ह सलसल ले निकलिस गा। बोहा, अइ नी, अइंठ गे रहय ते। कथे, बा, साधु मन लाग बतइस महाराज। कइसे? अब गा गिरगिटे ह नी मरे हे गा। कइसे? ये गिरगिट कूदिस तेला हमन देखे हन, लेकिन एक ठन अउ घटना घटे रिहिस। कइसे? ये प्रसाद में सांप ह गिर गे रिहिस महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन समझ गे, एकरे सेती वो धर्मात्मा जीव हे, जे अपन हमर कल्याण करे बर, हमर प्राण के रक्षा करे बर वो अपन प्राण ला आहुति दे दिस। है नी? ये सांप के जहर ल भोग लगातेन त अशुद्धि पाप लगतिस, अउ एला प्रसाद ए कहि खातेन त एको डढ़ियारा नी बांचतेन, सब मर जतेन। एकर सेती दुनिया कल्याण करे बर साधु मन, है नी, के प्राण के रक्षा करे बर गिरगिट हा, हाव, अपन प्राण के आहुति दे हे। त एक काम करो, एकर उद्धार कर दो कि। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये गिरगिट हमर सेती प्राण ला दे दिस, तेकर सेती एला उद्धार कर दो, तर जाए भवसागर से। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सब साधु मन बइठ के पत्ता म गिरगिट ला राखे, एदे डहर आव। एती, एती, यहाँ जगह हे। एती आना वो। ले उधार जाव कते कर बइठू। उधार उतारू हे कहा तो, त एती ए नी आ जातिन गा। बढ़िया पंडाल हे, लाइट अंजोर हे, एती आ, सियानी न तो। वो दे, ये पार आ जा दई, यहाँ जगह हे। है नी, ये दे, डोकरी ढाकरी मन आघू म रहू, पाछू म बहू बेटी मन सब सीखथे, हमर सास आघू म बइठे हे, हमन बइठबोन कहे। अउ तुमन पाछू म रहू त बहू मन अउ कोन जेन वहाँ बोलेरो के पाछू म जही ओमन। गड़बड़ होही नी। ई तो संस्कार हे। हमन कथन हमर बहू होत हमरे बाते नी माने, ते खुदे नी मानत हस। त वो मानही ये बात, तब ध्यान कथा म रहय। हाँ, ले बइठ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन सब बइठ गे अउ महात्मा मन कथे, अपन अपन तपस्या के पुन ल दो, सही नी, एकर उद्धार करना हे त अपन अपन तपस्या के पुन ल दो। एक झन कथे, हम एक जुआर के पुन ल देबोन भई। हाँ, एक घड़ी या दो घड़ी पुण्य